नेपाली साहित्य ख्यलय् चर्चितम्ह मिसा च्वमि जलेश्वरी श्रेष्ठया नेपाल भाषाय् छपु बाखं ज्वना वया। बाखंया नां खः नां मरुगु स्वापू। खय् भाषां लाभाका बाफहरू, परीको घर, मेहनती गौरी, मौन विद्रोह, तिसाको जन्मदिन व सुनपरी नांगु बाखं, मचा उपन्यास च्वयादी धुंकूम्ह वय्कलं थ्व बाखनय् प्रजातन्त्र वये धुंकाः नं ब्वनाः सःस्यूगु परिवारय् जुयाच्वंगु पुलांगु व्यवहारयात कुला तयादीगु दु। न्यने बाखं नां मरुगु स्वापू। बाखं थथे दु। फिक्का वँचुगु पर्सि उकी ल्वय्क ब्लाउज फिनातःम्ह छम्ह मिसा भरतपुरया विमानस्थलया प्रतीक्षा कक्षय् दुहां वल। ए, व ला जिमि पासा मृदुला मखा? गुलि यचुपिचु बांलानाच्वंगु। पिं दँ दये धुंकूम्ह थें मच्वं, झन ल्यासे ख्वाः वयाच्वन। व नाप न्हिला न्हिला खँ ल्हाना वयाच्वंम्ह मिजं सु थें? वया किजा भचा धायेमाःम्ह जुइका। जिं मनं मनं धया, तर वं जितः मखं थें म्हमस्यू पह यानाः मेथाय्पाखे स्वयावन। जि अजू गति चायाः वयात स्वयाच्वना। मृदुला जि मचाबलय्निसेंया पासा, थौं फहिलाः वन। जिगु नुगलय् तिक्क मिन। जिमिगु छेँ व मृदुलाया छेँ नापं प्यपुनाच्वंगु खः। जिपिं निम्हं ज्वलिंज्वः पासापिं खः। सुथय् मिखाप्वाः चासेंनिसें नाप नापं म्हितीगु खः। छगू हे स्कूलय् व हे तःमिया आखः ब्वनापिं, नापं वनीगु, नापं लिहां वयेगु। जिमित फुक्कस्यां छपु चिम्ता निपु तुति धकाः गिजय् याइगु। जिपिं 10गू तःमिया थ्यन। जिमिगु यौवनं न्हापांगु त्वाथः गल। मचा ल्यासेम्ह मृदुला मेपिं स्वयाः नं तसकं बांलाः। उकिसनं वइगु चञ्चल पहलं यानाः झन हिसिं भय्भय् ब्यू। वइगु सौन्दर्य म्हस्यू तास्यूपिनिगु दथुइ बय्बय् जुल। वइगु हिसि व रूप सुगन्ध काजी सूर्यमानया छेँय् थ्यंकः वन। काजी सूर्यमान नेपाःया दरबारय् तःधंगु ओहदाय् च्वंम्ह खः। वय्कःपिनिगु पुस्तौं पुस्ता लाय्कूया सेवाय् समर्पित जुयाच्वंपिं खः। सूर्यमानया काय् शरदमानयात मृदुला तसकं यल। शरदमानया छेँपाखें मृदुलाया छेँय् वइत भौमचा धाय्के हल। मृदुलाया मांबौपिं उलि तःधं तःमिपिन्सं थः म्ह्याय् भौमचा धाय्के हःगुलिं तसकं लय्ताल। काय्मचा व म्ह्याय्मचाया जातः नं तुल। काजी सूर्यमानया काय् नाप मृदुलाया इहिपाः क्वःजित। छुं दिं लिपा धुमधामं इहिपाः नं जुल। छम्ह मध्यम वर्गीय म्ह्याय्मचा तःधं व तःजिपिनि भौमचा जूगुलिं यक्व मनूतय् नुगः मुल। ग्वय् हःखुन्हुनिसें ख्वाः स्वः वनीगु सिमधःतले बाबांलाःगु झःझः धाय्क वसः पुनाः साक्क भ्वय् नये खंगुलिं पासापिं फुक्कं लय्ताः। मृदुला नं बांलाःम्ह यक्व ब्वनातःम्ह नाप इहिपाः जूगुलिं लय्ताः। न्हापाया खँ लुमंकाच्वनाम्ह जि माइकया सलं झसंग वन। हवाईजहाज ब्वइगु ई निगू लिज्याःगु सुचं माइकं ततःसलं थ्वय्काच्वन। जिगु मिखाय् मृदुला मालाच्वन। जिं स्वया, भचा तापाक ल्यूने कुंचाय् च्वंगु मेचय् फ्यतुनाच्वंगु खना। जितः वं न्हाचः मखं पह याःगुलिं तं पिहां वल। जिगु मन हिल। वं मखंगु नं जुइ फुनि धकाः मन त्याका। जि व दुथाय्पाखे पलाः न्ह्याका। मृदुला, छं जितः म्हमसिल थें च्वं, खः ला? जिं वयात न्ह्यसः तया। व थाराक न्हुल। ख्वाः भचा गरखेस यानाः म्हुर्सी भतिचा हीकाः धाल, अँ, मखु। छाय् मखं पह यानागु ले? फुक्कं खँ सीक सीकं नं जितः छाय् गिजय् यानाच्वनागु इन्दु छं? वं नाइक धाल। मखु, जिं छुं नं खँ मथुल, छन्त छु जुल जिं मस्यू। जि अनभिज्ञ वइगु बारे। जितः जूगु खँ छं नं सियाः मेपिन्सं थें छं नं जितः घृणा यानाच्वन जुइ धकाः मखं छुनागु, वं लिसः बिल। अहँ, जिं ला छंगु जीवनय् जूगु घटना बारे छुं नं मस्यू। बरु छन्त थन खनाः जि अजू चायाच्वना। छ थन छु ज्याय् वइगु? छन्त नाप मलाःसां बरोबर ततःधंगु प्रोग्रामय् टिभी छिमि भाःत नाप खने दइगु। थौंकन्हय् यक्व दत, छ छाय् खने मदुगु धकाः च्वनागु? जिं वइत थःगु खँ तया। 4 दँ 5 दँ दत जिमि श्रीमान व जिगु सर्व थन बैंकय् जूगु। सुं नं पासापिं नं नाप मलाः। मांबौ मरुसांनिसें मोहनीया नखःति नं थःछेँय् मवना। मस्त नं थन हे आखः ब्वनाच्वन। फुक्कं नखः नं थन हे मानय् यायेगु जुल। जि येँयाः ज्या दइबलय् जक वनीगु। उकिं जिं अनयागु खँ छुं नं मस्यू। छन्त घृणा याइगु अज्याःगु छु जुल ले मृदुला? जिं न्ह्यसः तया। जिं भाःतपिनिगु छेँ त्वःताः थन भरतपुरय् छम्ह डाक्टर नाप च्वनेत वया, वं लिसः बिल। थ्व खँ न्यनाः जिगु म्ह छम्हं क्वाःलखं लू थें जुल। जिं इतिमिति कनाः धया, छं छाय् थज्याःगु मखुगु ज्या याना मृदुला? जिं स्वयेबलय् छिमि श्रीमान भीम थें च्वं। हानं छं निम्ह काय्‌पिं नं दु। छं छेँ त्वःताः मेम्ह मिजं नाप वःगु पाय्‌छि मजुल? छ ला अज्याःम्ह मखु, अय्‌नं छन्त छु परे जुल धा? जिं वइत हानं न्ह्यसः तया। इन्दु, छ ला जि मचांनिसेंम्ह पासा, छन्त छु खँ सुचुके? जिगु मनय् लिकुनाच्वंगु नुगःया फुक्कं खँ पिलुयाबी थौं धकाः मिखां ख्वबि हाय्‌काः हिहिलनाः ख्वल। भचा जाय्‌काः वइ नुगः दुने च्वंगु झ्यातुगु खँ जिगु न्ह्यःने प्वंकल। उगु इलय् झीगु एसएलसी, जि 16 दँ फुनाः 17 दँ क्यनाच्वंगु खः। जि पासापिं नाप गुलि न्हिलाः ख्याः याना जुइगु खः। तःमि तःधंम्ह न्यायाधीश नाप जिगु इहिपाः जुल। काय्‌मचा जि स्वयाः नं 12 दँ थकालिसां वइगु इज्जत व वैभव स्वयाः जितः मांबौपिन्सं बियाछ्वत। जि नं न्यायाधीश पदय् दुम्ह भाःत लाःगुलिं लय्ताया। बांलाःगु छेँ, बांबांलाःगु वसः, तिसा ति दयाः जिगु मन चंचं धाः। नोकरचाकरतय्सं याइगु मान मर्यादा खनाः जि मख्ख। उकिसनं यक्व मतिना याइम्ह भाःत नाप जि तसकं लय्ताया। जिगु पलाः बँय् मरु, ब्वयाच्वं थें। बुलुं बुलुं जिं थुयावल। प्रजातन्त्र वये धुंकाः नं व छेँय् निरंकुश शासन न्यनाच्वंगु जुयाच्वन। अन बाजु माजुया अनुमति बिना सुपः छपु नं उखेथुखे तये मज्यू। तःसलं खँ ल्हाये न्हिले ला छु, म्हुर्सी बायेत पलाः चीत नं उजं पियाच्वनेमाः। अन च्वंपिं मनूत फिसिक्क तकं न्हिले मसःपिं निर्जीव थें। अले जितः व छेँ उकुस मुकुस जुयावल। भाःतं मतिना याःसां ख्यालि न्हिले व खँल्हाबल्हा मरु। माःगु खँ बाहेक मेगु खँ व नाप ल्हाये हे म्वाः। जि थःछेँ स्वतन्त्र झंगः थें पासापिं नाप सर्गतय् ब्वयाः चाचाः हिलाः म्हिताच्वनाम्ह। पासापिं नाप तुतिं बँय् मथ्यू थें च्वंक ह्वार्र ह्वार्र न्हिलाः ख्याः यानाः खँ ल्हाना जुयाच्वनाम्ह। जितः अन जिगु ल्हाःतुति जक मखु, म्हुतुइ नं चिनातः थें जुल। खँ ल्हाये मरुगुलिं म्हुतुइ धौ फिनाः फ्वसा वय्का तयेमाः। जिगु मिखाय् दृष्टि धइगु व छेँय् खनेदुगु आकाश व लँ जक खः। जि ला प्यखेरं अंगलं तिनातःगु झ्यालखानाय् तःम्ह थें। छेँय् पिने छपलाः नं तये म्वाः। पिकालुखं पिने हे मोटरय् च्वनेवं थःछेँय् लुखाय् थ्यंकाबी। थःछेँय् लुखां पिने पलाः तयेगु उजं मरु। मेपिन्सं स्वयेबलय् जिगु जिन्दगी भाग्यमानी, बँय् छपलाः नं तये म्वाः थें च्वं। सिनिका छपु त्वःथलेगु ज्या याये म्वाः। बांलाःगु तिय् दु, साःगु नयेगु दु। तर बांलाःगु छेँय् आरामं च्वने धइगु गुलि पीडा व कष्टकर जुइ धइगु खँ कि पनेलय् च्वंम्ह झंगलं थू कि छेँय् दुने च्वनेमाःपिं भौमचां थू। जिगु चञ्चल पह न्यासिचा पह दुबिना वन। जि गम्भीर जुयावन। मेपिन्सं स्वयेबलय् तःमि तःधंपिन्थाय् लाःगुलिं जि गम्के जुयाः बरय् जूम्ह थें जुल। सासः तक नं ग्याग्यां ल्हायेमाः धइगु व्यथा सुनानं मथू। इहिपाया दच्छि लिपा तःधिम्ह काय् बुल। मचायात बिचाः यानाः खँ ल्हानाच्वने दुगुलिं जिगु मन भचा न्हिल। हानं मेगु दच्छि लिपा मेम्ह चिधिम्ह काय् दत। जिगु जीवनय् लय्ताया खुसि बाः वल। न्यादँ खुदँ न्हि अथे यानाः न्ह्यात। मस्तय्गु शिक्षा दीक्षा बांलाःगु बीमाल धकाः विदेशय् स्कूलय् तये छ्वत। जिगु जीवनय् हानं खिउँगु किचलं थिल। श्रीमानया जागिर झन झन प्रमोशन जुजुं वन। न्ह्यागु राजकीय ततःधंगु भोजय् जि नं वइगु किपालु जुयाः मंमदु मंदु वनेमाःगु जुल। उकिं जि टिभी नं खनेदुगु खः। पिने स्वयेबलय् जिथें आनन्द व मोज सुयां मरु थें च्वं। तर नुगलय् दुने ज्वय्‌पिगु घाः सुनां मखं। जि गुलि दुःखया पुखुलिइ चुलुबिया वना, उलि हे ल्यं ल्यं बुयाः सुखया सासः ल्हानागु अभिनय यानाच्वनेमाल। खुसिइ लः न्ह्याना वं थें जिगु ई वनाच्वन। जि मौन व्रत च्वंम्ह थें चुपचाप सुम्क च्वनाच्वना। जिं नुगलय् दुने च्वंगु बहबह घाःयात लल्ल थ्याना तया। मचात तःधि जूलिसे जि नाप जि मिजं तापाना वन। बुलुं हुँ जिगु म्हुतुं न्हिले ल्वःमन। जिगु मिखा त्वलय् जुयावन। जिं ल्हानाच्वनागु सासः नं सीम्ह मनूया थें ख्वाउँसे च्वनावन। जिगु अवस्था झन झन स्यनावन। जि लासाय् प्यपुन। जितः साइकियाट्रिस्ट डाक्टर अनिलयाथाय् क्यन। डाक्टर अनिलं जिगु नुगःया खँयात बांलाक थुइकल। जि नाप न्ह्याइपुगु पहलं खँ ल्हानाः जिगु नुगः दुने च्वंगु खँ कुतुकुलाः न्यनाकाल। व छेँय् न्हिं न्हिं धइथें वयाः जि नाप न्ह्याइपुक खँ ल्हानाः जिगु मनयात लय्ताय्केगु कुतः यानाच्वन। श्रीमानया ज्यां फुर्सद मरु, उकिं डाक्टर नाप छम्ह पासा बियाः जितः पिने नं चाःहिके छ्वत। जिगु म्हुर्सिं बुलुं न्हिले नं सयावल। खँ नं ल्हाये मन दत। जिगु पह स्वाभाविक जुजुं वल। डाक्टर न्ह्यःने दत धाःसा जक जिगु मन लय्ताइगु जुल। व नाप थुलि मनया स्वापू क्वातल कि जिगु 20 दँ न्ह्यःनिसें झ्वय्झ्वय् पिनाः हि पुलुपुलु वयाच्वंगु नुगःया घाः बहबह जुयाः ब्वयावं थें जुल। जिगु नुगः फय् थें याउँसे च्वन। जिगु ल्वय् क्वचाल, सकलें लय्ताल। डाक्टर छेँय् वयेगु त्वःतल, तर जितः डाक्टर अनिल नाप छन्हु जक फोनय् खँ ल्हाये मखंसां म्हाइपुइगु जुल। छन्हु अनिल नाप फोनय् न्हिला न्हिला खँ ल्हानाच्वनागु श्रीमानं ताल, वय्कःयात मयल, धयादिल, डाक्टर जूसां कर्पिं मिजं नाप यक्व खँ ल्हाये मज्यू। मेपिं न्ह्यःने बांलाइ मखु, फोनं खँ ल्हायेगु त्वःताब्यु। अनिल नाप फोनंसां खँ ल्हाये मखनेवं जिगु मन हानं ख्वाउँया वन। छन्हु डाक्टर अनिलया कलाः व मचा दुर्घटना जुयाः मन्त धइगु न्यना। जिं अनिलयात सान्त्वना बीत स्वया, तर सुनानं जितः वइगु फोन नम्बर मब्यू। वइगु न्हापाया नम्बर फेरे जुइ धुंकल। लांलां लिपा छगू भ्वजय् डाक्टर अनिल नापलात। जिं वयात सान्त्वना बियाः वइगु थाय्‌बाय् व फोन नम्बर न्यना। वं धाल, थौंकन्हय् भरतपुर अस्पतालय् सरुवा जुल, अले वइगु भिजिटिङ कार्ड बिल। जिमि वय्कःयात अनिल नाप खँ ल्हानाच्वनागु मयल। जितः सःताः धाल, मेपिं मिजं नाप गुलि न्ह्यू ख्वाः यानाः खँ ल्हानाच्वनागु? जि नाप धाःसा न्ह्याबलें खिउँ ख्वाः। जिगु ख्वाः खँ ल्हायेबलय् गथे जुइ धकाः जिं मस्यू। छेँय् थ्यंकाः वय्कः तसकं तं चाल। वय्कलं अय्लाः नं त्वनातःगु दु। आवंनिसें छं सुं मिजं नाप खँ ल्हाये दइ मखु। यदि सुं नाप खँ ल्हात धाःसा वया नाप हुँ धाल। जितः नं पालिंनिसें तं वल। छाय्? खँ ल्हाये मज्यू धइगु छु दु? जि नं मनू खः। थः नाप खँ मिलय् जूपिं नाप खँ ल्हातं छु स्यनी? जिं धया। ए, छं जितः लिसः बी नं सल्क मखु ला? व हे डाक्टरं स्यना हल ला कि छु? अथे हे खःसा वइ कलाः मरु, वइथाय् हुँ धाल। गबलय् छुं मधाइम्ह मिजनं थौं अथे धाःगुलिं जिगु नुगः तसकं ख्वल। जि चच्छि ख्वयाच्वना। जितः म्वायेगु मन मन्त, सुथ न्हापां 5 जा कःसि वनाः सी धकाः कःसि पखलय् मफु मफु गयाः क्वब्वायेत मिखा तिसिना। तर जिगु न्ह्यःने डाक्टर अनिलया सः ताये दत। मृदुला, स्वतन्त्र जुयाः म्वायेगु मनूतय्गु नैसर्गिक अधिकार खः। सिनाः दुसुना वने मते। न्ह्याथें ज्याःगु दुःखयात नं त्याकाः म्वायेगु स्व। थ्व खँ जिगु न्हाय्पनय् ततःसः जुयाः थ्वयाच्वन। जि न्ह्यलं चाःम्ह थें जुल। जि छाय् सिनावनेगु? जिं बहनी तिमिला लिवं सीगु थें जुइगु, हानं सुथय् सूर्य लुइवं सीगु थें जुयाः छाय् म्वानाच्वनेगु? जितः गबलें सी म्वाय्क म्वानाच्वने मन दत। थ्व छेँय्, थ्व भाःत नाप जिगु स्वापू हे छु दु? जिगु बाध्यता खः भाःत लासय् पासा जक जुयाच्वनेगु, वं दँ धाःसा दनीगु, च्वँ धाःसा च्वनीगु। जिगु थन अस्तित्व भ्याः भचा मरु। जितः अस्तित्व व अस्मिताया लागि छेँय् मस्त व भाःत त्वःताः वनासां जि जुयाः म्वाये मन दत। उकिं उखुन्हु हे छेँ त्वःताः भरतपुरया अनिलथाय् वना। जितः अनिलं छेँय् लिहां वनेगु सल्लाह बिल, तर जिं मनंनिसें छेँ व छेँजःपिं त्याग याये धुन। अनंलि जितः अनिलं बाहेक फुक्कसिनं थुकलं बिल। जिं बुइका तयापिं सन्तान तकं घृणा यात। जि वनीगु लँ फुक्कं तित। आः जि डाक्टर अनिलया छेँ स्वइम्ह छम्ह मनू थें खः। छं नं पत्याः जुइ मखु। अनिल व जिगु दथुइ मनया स्वापू जक खः, मेगु छुं नं मरु। थौं जि न्यायाधीश शरदमानयात पार पाचुक बीत येँद्यः वनेत्यनागु खः। थुलि धयाः थः मुक्त जू थें उन्मुक्त जुयाः ताहाकः सासः ल्हानाः जितः स्वल। जिं वइत स्वयाः मुसुक्क न्हिला। मृदुलाया ख्वालय् नं न्हिलासु खने दयावल। सर्गतय् बुलुं बुलुं सुपाँय् चकनाः वन। सर्ग वचुसे खने दत। क्वचाल।